دوستو منهنجي پياري دوست مير جوکي سلام موڪليان شڪيل خاصخيلي لاء ۽ مونکي چين ته ان لاء انعام به موڪليندس. ادا هي سلام تاري موڪلايو. وعليڪم سلام مهرباني جوکي ڀاء جي جيس مون ڏي سلام موڪليو. ضمير مهرباني ڪري جلدي ڪر. مهرباني ادا. شيري جو مقابلو ۽ قابل احترام محترم هاڻي پهتو وڏيرو منصور هيسباڻي جوکيو صاحب جون مهربانيون ۽ سندس سڏ انعام پي ڏئي پهلوان غلام بلوچ پهلوان صدام شيدي. هي آهي جبر مير حسن يوسف جو ميڊيا جو نمائندو سلام انهي کي جتي مير حسن سولنگي هي ملاکڙا پوري دنيا ۾ ڏيکاريندو پوري دنيا ۾ اڳ بچيا هٿيار بچيا انعام ڏيو شيديء کي قدر ڪريو شيديء جو هوشيار بلوچ بلوچ پوء مل اٿئي اڙي بلوچ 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 وڙهي پيو بلوچ وڙهي پيو انعام ڏيو. 500 روپيا وڏيري طالب پالاري صاحب جا پهلوان خان بهادر شيرو چيلي جو مقابلو. سميرا صداما او صداما ڇو چريو ٿيو ئي آ. ڇا آهي بابا ڇو. هسي ٻي ڳالهه آ مل سڌي ٿي وڙهبي وڏا. چيلي جو مقابلو هوشياري بچا. غلام علي شيدي جي ڀاء ڏاڏي شيدي شيدين ۾ مقابلو اڄ جمعدار ڪاڏي آ جمعدار هٿن. هوشياري بچا پهلوان چيلي جو مقابلو وڏو ڪم آهي هتي. هوشياري بچا. مل ڪر اسان جي نصيب جي ڳالهه آ پرو ئي مل آ پر اڳيان به. ها پهلوان. چيلي جو مقابلو آ اڄ سمير شيدي چيلي جو مقابلو ۽ ڪبوتر خاصخيلي. هوشياري بچا. اڄ خون ٿيندو ڪبوتر. ها تون اتي هلان. اي پٽ اي خان بهادر اي خان بهادر اي خان بهادر خان بهادر هاڻي پهرين جوڙي جا مقابلو ڪندا سڪندر مزاري پهلوان سجاد راهو ساڳيو پير چيلنج مقابلو. ڳالهه ٻڌ، هن لاء شيدي ناجائزي ڪئي اٿئي، بابو هن کي سڄي انعام ڏنو، سڀني قومن دادا بلوچ کي انعام ڏيو، بلوچ کي انعام ڏيو، دل کولائي ڪري ته مقابلو ڪيو آهي نه، بهتر سان مقابلو ڪيو آهي، بهتر سان. ها پهلوان، چيلنج جو مقابلو، پهلوان خان بهادر شورو. خان بهادر شورو. ڄڻن جو मुक़ाबिलो। होशियारी बच्चा, होशियारी बच्चा। अरे पुट सिकंदर, इहे मल सां मुक़ाबिलो अथई। खान बहादुर छोरो, खान बहादुर छोरो। होशियारी चैलेंज जो मुक़ाबिलो। होशियारी बच्चा, होशियार बच्चा। पहलवान खान बहादुर आहे पहलवान सिकंदर। सिकंदर जी कारीगरी, खान बहादुर जी छोरी, छोरी। चैलेंज जो मुक़ाबिलो। अरे अजा, अजा बहादुर, अरे बहादुर, अजा अजा बहादुर। इनाम मोकिलियो, कहिड़ियूं क़ौम हुजो। बेराम कराची जो कोच बि आहे, बेराम 5 ज़िला संभालींदड़, बेराम सभिनी जो वॾो आहे। बेराम जे इनाम जो इनाम ॾिनो ऐं हिन भले किथे एतिरो इनाम ॾियो ऐं सीधी खड़ो। हेॾां लोणो थो हाणे मूंखे वणे ई कोन थो। ज़मीर सीधी त बाबू त बेराम जो इनाम बाक़ी ज़मीर सीधी एक सीधी मल्ह पंहिंजे लाइ ही असांजे खां करता कबूतर हिन यानी नाजाइज़ न कराइणो, उन करे सीधी नो खाई कोन। हा, मां सुधरी आहियां, मूंखे पैसा लॻाइण खां पोइ छॾे ॾारी आहे। हा, दफ़ो ख़राब तारी ज़िंदगी। हिकु हुड़े गुलदस्तो हुड़े, पोइ नंढड़ो समाली ऐं तव्हां बेराम जो क़दुरु करियो। या गुलसन, या गुलसन दादा हाजी गुलसन मेंगल। होशियार जी, यो कुछ कोन कंदो ई। घट घट न आऊं छोया। पक्को थी वियो आऊं छोया। ई छा कंदो तो जमाली। इतरा बच्ची बस, बच्ची बस, बच्ची इतरा बच्ची। भाई यूसुफ अली अमन जोखियो मेंबर ज़िला काउंसिल। अब वञी इहा जेको सिटी फुटे न पुठो थियो। माकलम जोखियो साहब बच्चा, चार बच्चा, चार बच्चा। ज़िला काउंसिल जो मेंबर साहब, अॼु असांजा महिमान पहुता, सभिनी वॾी महिरबानियूं। बाबू साहब पहुतो, शराब जो चौकी इंचार्ज साहब, बाबू साहब जी महिरबानियूं। अॻु बचिया होशियार था पते वठे। चैलेंज जो मुक़ाबिलो। होशियारी बच्चा। पहलवान गोल तरफ़ो ख़ासि करी पहलवान नूर मोहम्मद मेंगल साहब जी महिरबानियूं। चैलेंज जो मुक़ाबिलो हिन मां जेको चढ़ियो इम्तियाज़ मंगराल मुक़ाबिलो कयो। हा, पहलवान सताम गोल ते क्या थियो? 12 शुरू कया, 12 शुरू कया। होशियारी बच्चा। अदा बी ज़मीर, ज़मीर हिकिड़ो मिंट। होशियारी बच्चा। वाह, इनाम ॾियो पहलवान गोल तरफ़ो ख़ासि करी जो 10 रुपया गोल तरफ़ो ख़ासि करी जो इनाम ॾियो गोल तरफ़ो ख़ासि करी जो। कानून नहीं आता है। भाई छोड़िए माण्हू जॻह खिचे वारो माण्हू हलियो वेंदो। सीधी जो मूंखे 1000 रुपया दोस्त हिकिड़ो ॾिनो, हुनखे 100 900 वापसि ॾे। हाणे मलां ग़रीब हल्के मल सां नाजाइज़ी गुलदस्ते ख़ासि क़दुरु करियो। गुलदस्तो उहो मल जंहिं कराची में बाक़ाइदो मुक़ाबिला करे कराची जो नालो रोशन कयो, सिंध जो कयो। गुलदस्तो दोस्त जो ॿियो नालो मजू ऐं नवीद बलोच, बलोचिस्तान जो महिमान पहलवान बलोच जेको बाक़ाइदे मल उड़ी रहियो आहे। तालुक पालारियो 500 रुपया बिल। पिड़ी पियो आहे। सदाम चीटी खान बहादुर शोरो ऐं सदाम चीटी जो मुक़ाबिलो थींदो। ठाहियो आहे। अबा ॿिया त मल वियो न यार, छो हिकिड़ी जोड़ी विड़ी पई आहे, ॿ त अठ मल हलनि पिया, ॿिया थला त न हलनि न, वेहनि न माण्हू पीछा। पोइ छा ॾिसंदा यार, ईअं त न कॾहिं मेलो न पिटायो अथई पाण हथ सां। पहलवान राशिद खचल ते इन खलीफे ख़िदमतगार बि रखिया में असल बलोच खे कदर बलोच जो चैलेंज मुक़ाबिलो। अरे बलोच है, अरे यो बलोच ना मरे यो ट्रैक्टर की मुकाबले ट्रैक्टर। हां बलोच है। हां सारे पहलवान जमीर आराम कबूतर कबूतर खास के। हां गुलाम नबी अरे समझायोस, सब समझायोस। हां गुरु जोर लॻाए न छो यो गगर फाटक कोने। तालब साहब हेॾा आहे रबा कथा जमादार मले खे कंट्रोल करण जे लाइ इन खे 500 तां गुला तव्हां महिरबानी करे कुझु ॾियो इनाम। इहा मल भुले न अचे। तूं हुते अॻियां मल करण रे उस्ताद माण्हू जो मलाक सभिनी दोस्त जी वॾियूं महिरबानियूं। हथ पुट कंट्रोल करे पुलिस कार्रवाई पोयां दोस्त अंदरि अची विया, महिरबानी करे पहुचे। अरे पुट मुख्तियार आलमानी भली मल मारी भली मंसूर हिस्सान साहब जो के साहब मोॾे 200 रुपया इनाम मोकिलियो। वॾी महिरबानी मंज़ूर जोके साहब जी, मुंहिंजो क़दुरु कंदे अञा कंहिं वॾेरे जो मूंॾे इनाम न आयो आहे। किरियल कपिड़ा पायो हलो, जेके बि किरियल कपिड़ा पायो इनाम जो कबूतर ख़ासि के बि लख रुपए जी मल ॾेखारी कबूतर। इंतज़ामी पुलिस खां अपील कयूं था अरे कमाली खान बहादुर ट्रैक्टर पहलवान मुक़ाबिलो कंदो। खान बहादुर ट्रैक्टर 700 रुपया बिल थी वियो मूंखे। ॻाल्हि ॿुध तोखां जितां कोतो ॿुधे न पोइ ख़बर आहे सदाई मरूम रहीम बख्शी थी भलाऊ थी पाण में जिते किथे विड़िया। तूं मुंहिंजे चाचे जो पुटु कोन्हे, मूं अहिड़ियूं मलूं कयूं आहिनि, केरु इनाम ई कोतो ॾे। तोते केरु बिल रखे ऐं तोसां विढ़ां थो, रखे तोते केरु बिल रखे ऐं तोसां विढ़ां थो। बाक़ी थल ते कोन विढ़ंदो, तोते केरु बिल रखे तोसां विढ़ां थो। मुंहिंजे पीउ जो मुक़ाबिलो इनाम ॾियो, खोह खे इनाम ॾियो, खोह खे सलाम दोस्तनि शौक़ीननि खे। जमाली किरी वियो तॾहिं किरियल खे इनाम ॾियो। हाणे हिते 200 ख़ासि करी पहलवान 200 ख़ासि करी मैदान ते होशियारी कायम आहे। होशियार काम जो क्या होशियार काम जो क्या होशियार थी गई होशियारी वाह काम जो क्या तो मल तो कारीगरी ए हाल उथी उथी दादा बापू वारनि जा मुंहिंजी अपील त मुंहुं ते बिल रखी मूंसां सीटी विड़ायो। हां ज़िंदगी मुसलमाननि जा विड़े या सीटी जा करे कोन विड़ियो आहियां। बिल रखी मूंखे विड़ायो, अव्हां मुंहिंजी अपील अव्हां जो भाउ आहियां, सीटी मूंसां ज़रूरी विड़ायो। सीटी मूंखे बापू जो 500, बापू जो 500 थी वियो। क्यों खोले ॾिसो 500 ऐं जनाब बाबू साहब जा 500, मोहम्मद इब्राहिम जा 500। अरे हाजी साहब मुझो मल्ला बे राउंड का जोड़ आपनी या मुत्ते तो कुछ नहीं है। आई मंगराज डॉक्टर साहब फिरोज साहब जो संस्कार मंगराज आई पहलवान बोलता से 500 रुपये नाम। आई हेडा जावेद साहब जा गुलदस्ते दे नाम 200 रुपया। जावेद चौके साहब जा लाल बहादुर अरे ना मत कर यार, ना तो तू केर मत कर मत करी ना तो काम करी। अरे ना भलो पहलवान है। अरे ना तो इनाज काम के लिए उचारी के जाए, उचारी बच्चा, उचारी बच्चा, उचारी बच्चे। बस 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 बस। आप पहलवान खालिद जमाली आई सीटी, खालिद जमाली सीटी चैलेंज मुकाबलो। चैलेंज मुकाबलो। ओ चाचा पहलवान अजय कुंडाली कुंडाली के मैदान से पहलवान से 500 रुपया गुलाम नबी ऐं सदामती। तोखे फट कयुमि, तोखे फट बच्चे कर फट कयुमि। होशियारी बच्चा चैलेंज मुकाबलो। गुलदस्ता 800 रुपया गुलदस्ते के नाम साहब जो 500 ऐं जनाब जावेद चौके साहब जा 200 रुपया। चैलेंज मुकाबलो। गुलदस्ता अदा वेरो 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 बच्चा वेरो। गुलदस्ता इम्तियाज मंगरार गुलदस्ता खास करी मुकाबलो खत हेॾा पहलवान गुलदस्ता मल थी वञे। गुलदस्ता इम्तियाज चैलेंज वारी जोड़ी आहे। वॾेरो नूर मंजो 500 रुपया में जोड़ी पे नाम जावेद चौके 200। होशियारी बच्चा होशियारी। अरे गुलदस्ते आप पुट कल मारे हुई जे मत तो दिए तो अल्लाह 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 मंगरार है। होशियारी इनाम जो मंगरार के है 5000 का। بلوچ मुंहिंजो भाउ सुभाणे जीलानी जे आख़िरी मुलाक़े जी धमाल। फाइनली मुक़ाबला में सुभाणे 3 बजे मुलाक़ो थींदो। 3 बजे मल पहलवान कन ॾेई ॿुधिजो। सुभाणे 3 बजे जेको न पहुतो उहो ख़ार्ज थी वेंदो। हथ बजी आहे। तोखे कसम थो ॾियां जे हिन जे तो बच कयो आहे तोखे ख़ुदा कोन बच कंदो। हा इहो सिधियो हिन सिधियो को मासूम मारिया न नशा कराए न मथो न तरफ़ थी पल करे ॾेखार छॾणो न आहे सिधी खे। उस्ताद 12 में कदर करे आज साल का तीनो करे ई चाय भला तू अतरो कचो करे ई चाय बाबा पांजी कोई तो लोडिया तंजी मुकाबलो पहलवान गुलाम पहलवान सद्दाम वाला हक जी गाल पांजो भले लोडिया लोग अॼु सीटी पाण में वई आहे। इहो सिंध इहो शागिर्द सीटियूं थियो गुलाम नबी अॼु ट्रैक्टर ऐं टेलर जो मुक़ाबिलो सदाम सीधी गुलाम नबी सीधी छॾणो न आहे सीधी खे। ऐं हिते सभिनीनि वॾनि दोस्तनि अमीरनि ॿारनि ऐं पूरे आवाम खे अपील आहे उस्ताद गुलाम होशियार सीधी सीधी गुलाम नबी ही रमणीय धुन आहे। हुन में स्प्रिंग पियो अथनि। सदाम सीधी उन पहलवान जो पुट हिन वक़्तु हिकिड़ा मल घुमाईंदो हो जी रोटियूं ॿ अख़बारुनि में छायल हुआ। ही सी पहलवान पर ही उन पहलवान जो पुट गुलाम नबी सीधी पुट ॾिसो त केरु थो मारे। सीधी सीधी सदाम घुमायो थो। होशियार सीधी गुलाम नबी अवाम जे दिलनि ते राज कंदो पहलवान हलंदड़ कुड़ंदड़ मरियो मरियो मरियो। केॾी वॾी ॻाल्हि आहे। लोक ॿियो कॾहिं बि सीधी सीधी वञण तव्हां कोन ॾिठा हूंदा। बलोच महिमान जे करे वॾी ॻाल्हि कोन्हे। सभु जेके पियो पहलवान अॼु बाबू साहिबु चए थो अॼु मलाखड़े में रश घणी थी पई आहे। अहिड़ो मूंखे इतला ॾिनई आहे त मलाखड़ो अॼु मज़ारो रखो आहे। मल बाबू साहब मल घणा थी विया आहिनि। सॼो ग़ुलाम लाल लही पियो ऐं मुक़ाबिलो मुक़ाबिलो हाँ साथियों सदाम ऐं ग़ुलाम अली सीटी ते जावेद जोकर साहब जा 200 रुपया इनाम 500 गुलदस्तो खणी माफ़ कजो इनाम ख़ासि रुपया गुलदस्तो ख़ासि करी 200 रुपया सदाम सीटी ते ऐं 100 रुपया मुंहिंजो जावेद जोकर साहब मोकिलियो ऐं मुंहिंजो जिन दोस्तनि इनाम मोकिलियो आहिनि ऐं उन्हनि जो दोस्त मुंहिंजे बचपन खां पंहिंजी भापीअ आउं उहा जो बचियो बि आहियां। ज़िंदगी में हुन सक़ाफ़त जी ख़िदमत कई आहे। तव्हां दोस्तनि जूं वॾियूं महिरबानियूं आहिनि जो हिन मल खे ज़िंदा करणु तमामु ॾुखियो कराची करे शहर में। दोस्तो ॻाल्हि ॿुधो, हीउ जेको सीधी अव्हांजे अॻियां आहे, असां आहियूं, असां किथे बि मल वणंदा आहियूं, कसम आहे ख़ुदायो। यूट्यूब ते नेट ते अव्हां किथे ॾिठो हूंदो ट्रैक्टर सीधी धक तव्हां कोन छॾी। ऐं पंहिंजे पीउ जो चवणु बि कोन करियां, धक ॾींदो आहियां, पर ही मरूम रहीम बख़्शी जे पुट आहे। यार अफ़सोस जी ॻाल्हि आहे न भाई, काल्ह हिन मेले जो बुनियाद मरूम रहीम बख़्शी थी रखियो। सीधी ते उहो मल खे धुको ॾींदो हो, ॿुधायो कसम 50-50 हज़ार सीधी खे मल वरंदी हुयूं, मल मिलंदी हुई। अॼु उन ई जॻह ते उन ई मैदान ते उन जो पुटु बीठो आहे। इहा अफ़सोस जी ॻाल्हि आहे, हुन ते रुपियो बिल न आहे। कसम आहे ख़ुदा कहिड़े माण्हू जे पुट आहे, बिल थियणु खपे छा बाबू, कंप्यूटर जो बिल थियणु खपे। 500 रुपया चाचा बाबू जो खंडा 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 खंडे मां ख़बरी थो करियूं 12 मेलो आहे। खेल बंदि करियो बसि, मल्ली कोन थो ॼाणे। इस्मान साहब जो खेल बंदि कर खेल। ऐं जनाब हलो चेयरमैन मोहम्मद असल मेंगल साहब वॾेरो नूर मोहम्मद मेंगल साहब उथी हाणे उथी 500 रुपया मूंॾे इनाम मोकिलियो। ऐं वॾेरे हलो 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 होशियारी बच्चा हर भीतर हलो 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 मुक़ाबिलो हलो कर बचाऊंगा। 500 रुपया 500 रुपया ॾा भाऊ रिपीटर सीटी ते अली अहमद जोके साहब जा, अली अहमद जोके साहब जा 500 पकड़े न कजो रिपीटर आज हेलो 500 रुपया मोहम्मद हसन चेयरमैन। अब अभी रिपीटर सीटी होशियारी होशियारी। Sikandar मगर आइए अरे पुत्र आए अच्छा बस बस ये मेरा पुत्र लगे तारी लगे जमनानी जो खिलाड़ी सिकंदर मदारी इनाम जो मदारी थे नजर जो मदारी थे आलमानी के मारे अब कुडानी मारे हो कुडानी कुडानी हे मारे हो आई भाई कादे अमचाल मंगरा भाई भला मलन जदार खासकली कसम खुदाए गुलदस्ते नाले ला मशहूरा नारे चुप हिदायत पई कराची गुलदस्तो ऐं इम्तियाज़ मंगरार वॾेरे नूर मोहम्मद जा 500 अञा ॿिया जावेद चुकी नामिया 200 बिल 700 हथ पई कसम खुदा गुलदस्तो मुक़ाबला ॾिठाऊं था भाई काॾे सही थाणो बुला रही भाई चीटी पुट भाई काॾे 2 मल दसई आहे हुन डबल इनाम ॾियो ओतिरो इनाम ॾियो जेको वञी ॻाल्हि तूं ई सड़ो ज़ालिम कुझु न ॾिठो न चीटीअ खे माण्हू ॾची ॾिनो आहे हथ पई होशियारी अखियूं बराबरि ॾिसजो खासकरी ऐं मंगरार मंगरार वारा खासकरी बचे पियो अखियूं बराबरि ॾिसजो अरे मंगरार मंगरार भाई तेज़ आहे अरे खासकरी ताली लगे गुलदस्ते ला ताली लगे हाँ जहिड़ी मल कई आहे ओहिड़ी इनाम ॾियो भई गुलाम नबी चीटी हलिया हाणे थो ॾिसां पहिरीं जोड़ जे मलनि खे इनाम ॾियो क़दुरु कयो पहिरीं जोड़ जे रोस्तमनि जो हिन मां छुको चढ़ियो पहलवान इनातला ख़ासि केॾी मुक़ाबिलो कंदो इनातला ख़ासि केॾी 3500 मल मारियो आहे गुलदस्ते खे इनाम ॾियो पहलवान रिपीटर शीटे खे इनाम ॾियो लख रुपए जी मल ॾेखारी रिपीटर शीटे भला यार हाणे तूं मल पियो वञी बेरा में हथ केॾा 5000 रुपया बिल मां ते घणो 5000 2500 2500 5000 रुपया यो कंहिंजो आहे डबल रुपया मिड़ी सम्झी वञ हा 2500 ॾान 200 ॾान भाऊ यार 200 ॾान भाई काथे होशियारी चीटी लोहा लोहा खे अॼु तकरीबी आहे हाणे ॾिसो गुलाम बि खपे थो होशियारी बच्चा चेले के मुक़ाबिलो इनाम ॾियो गुलदस्ते खे ऐं रिपीटर शीटीअ ते हवा यूट्यूब ते सही पर शीटी पे वड़े होशियारी चेले जो मुक़ाबिलो होशियारी बच्चा सुबह शाम की होशियारी बच्चा वाह सीटी वाह बई सीटी गुलाम बि सीटी पहलवान। گلڻي سامهون ٿي. اندر نه اچي مهرباني ڪري جيڪي سڀ ڪار ٻاهران هليو وڃي اندر ڪو به نه اچي اندر نه اچي مهرباني ڪري. ڪبوتر راب سيڌي ڪبوتر راب سيڌي ها ڪبوتر آرام. पोयां तो के लत मत लगी पंजी नवा। मालिक ही मलाकड़ा टीवी चैनल लिखी वो थका कराईंदा ही मलाकड़ा आवाज़ अॻियां मीर हसन सोलंकी। हाणे वञे नमाज़ पढ़ो यूट्यूब ते ही मलाकड़ो ईंदो मलाकड़ा टीवी चैनल यूट्यूब ते मीर हसन सोलंकी ऐं अव्हांजे अॻियां I am Ghulam Nabi. एतिरो पढ़ियल आहियां त सफ़ा को जज थोरी आहियां। हाणे परे थियो एक्सक्यूज़ मी हटो। दोस्तो कबूतर भली मलिक कई आहे मुंहिंजो बचो आहे मूंखे पंहिंजे ॿारनि बचनि वांगुरु मुठो कसम ख़ुदा जो ही खटंदो संज मुंहुं खटियो ही चरियो चराचे जे बच्चे जो हिसाब न छा कर जो उहो जवान ई न तारीख़ जे कबूतर थी। मरवान मरियो शैतान भी मरियो।